बन जो पारो विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो अल्लाह ताला को दुआ है कि अल्लाह ताला सभिनी खे बैतुल्लाह जी ज़ियारत रोज़े रसूल जी ज़ियारत नसीब फरमाए। शायर इस्लाम जो जे मदीने पाक के हिकिड़ो दफ़ो ॾिठो उन खां मदीनो मको विसरंदो भला विसरे छो जंहिंजे लाइ इमामुल अंबिया अल्लाह को हथ खणी दुआ था घुरनि त ओ मुंहिंजा मिठड़ा रब जीअं असांजे दिलनि में बैतुल्लाह मके पाक जी इज़त एतिराम प्यार मोहब्बत ॾिनो थी ओ मुंहिंजा मिठा मालिक असांजे दिलनि में मदीने पाक जहिड़ा उहो प्यार नसीब फरमाए। अना रिवायत में दुआ त साईं जन फरमायो त मुंहिंजा रब जी इब्राहिम खलील मके पाक वारनि जे लाइ रहमत ऐं बरकत जी दुआ घुरी मां तुंहिंजो मानो मदीने ऐं मदीने वारनि जे लाइ ओड़ी डबल दुआ थो घुरां ते ॾिठो जंहिं बि डोरे कर हबीबन जो पारो विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो जेको ॾिसंदो अज़ ख़ुदि चवंदो मुल्क लॻे थो अबाणो छो त मदीने शहर में आहे राणनि जो बि राणो जेको ॾिसंदो अज़ ख़ुदि चवंदो मुल्क लॻे थो अबाणो छो त मदीने शहर में आहे राणनि जो बि राणो मुक़द्दस शहर में मिलंदो दिलनि खे करारो विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो ॾिठो जंहिं बि डोरे कर हबीबन जो पारो विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो जेॾी ख़लक़त एॾी बरकत खोट न कंहिं शइ जी अहिड़ो झगड़ो शोर न कोई प्यार भरी धरती जेॾी ख़लक़त एॾी बरकत खोट न कंहिं शइ जी अहिड़ो झगड़ो शोर न कोई प्यार भरी धरती मदीने जो अक्सर माण्हू वॾो कुर्बदार विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो ॾिठो जंहिं बि डोरे कर हबीबन जो पारो विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो सोहणे रसूल जो रोज़ो अतहर दिलड़ियूं ठारे विझे थो जेको ॾिसे थो ख़ुशि थी पवे थो मुर्गी दुरूद पढ़े थो ॾिसण खां पोइ थींदो ॿीहर वञण लाइ तयार विसारे न सघंदो अहिड़ो मदीने में प्यारो